हिक बदकार औरत सिर्फ़ इन जे लाइ बख़्शी वई जो उहा हिक अहिड़ी जॻह खां गुज़री जिथे हिकु कुत्तो उञ जी शिद्दत जे करे ज़बान कढी सहकी रहियो हो। थोरो वक़्तु ई वेझो हुयो जो उहो उञ जे करे मरी वञे हा। उन औरत पंहिंजा जोराबा लाहे पंहिंजी चादर में ॿधिया ऐं वेझे ई खूह मां पाणी कढी करे कुत्ते खे पीआरे छॾियो। बस उन औरत जी बख़्शिश थी वई। रसूल पाक सल्लल्लाहु तआला अलैहि वसल्लम जिन फरमायो, हिक औरत खे हिक ॿिली खे बंदि करे छॾण जे करे अज़ाब ॾिनो वियो जेका बुख जे करे मरी वई। उन औरत न उन खे खाधो खारायो न आज़ाद कयो जो उहा ज़मीनी जानवरनि खां पंहिंजी खुराक हासिल करे हा। याने हिक कुत्ते ते रहम करण सां बख़्शिश ऐं हिक ॿिली ते ज़ुल्म करण सां अज़ाब। जेको जानवर ते रहम करे उन जी बख़्शिश ऐं जेको नबी करीम सल्लल्लाहु तआला अलैहि वसल्लम जी उम्मत ते रहम करे उन खे केॾो इनाम मिलंदो। नंबर 1, जेको जानवर ते ज़्यादती करे ज़ुल्म करे उन खे अज़ाब। जेको अल्लाह जे बंदन नबी पाक सल्लल्लाहु तआला अलैहि वसल्लम ते जी उम्मत ते ज़ुल्म करे उन जो छा थींदो। इहा ॻाल्हि हिते असांखे सम्झणु घुर्जे। सिंधी सोशल मीडिया पेज खे लाइक कयो, फॉलो कयो ऐं शेयर कयो।